राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार संगवारी हो। मैं एक नवा कहानी लेके आए हंव, कोलिहा अउ खेखर्री। एक समय के बात ए, हाँ जी। दू झन डोकरी डोकरा रहय जी। हाँ जी। अउ डोकरी डोकरा मन अपन खेत में जोंधरा बोए रहय। हाँ जी। अब ये जोंधरा काला कहिथे, आजकल के लइका मन ला बताना घलो जरूरी हे। हाँ जी। हाँ जी। जोंधरा कहिथे भुट्टा ला। हाँ जी। तब ओमा कोलिहा ह पइध गे रहय गा। हाँ जी। रात में आवय हाँ जी। अउ खाय पियय अउ भाग जाय, अउ ओकर अलावा अउ उद्यान कर दय। हाँ जी। अब डोकरी डोकरा परेशान हो गे। हाँ जी। एक दिन आवय, दू दिन आवय, तीन दिन, अइसे करत करत ओकर तो अब अधिया दिस ओकर भुट्टा ला। हाँ जी। तो डोकरी डोकरा मिल के सोचिन कि कइसे करबो त हमर ए बाँचही। तब डोकरा कहिथे, मैं एक ठन बतावत हंव डोकरी, हाँ जी। बने ध्यान से सुन। हाँ जी। तें हा काली होही बिहनिया, तहाँ ले रोबे कस के। हाँ जी। काय, कइसे रोबे? मोर डोकरा ह मर गे ददा हो, मैं काय करंव, काय करंव कहिके रोबे। हाँ जी। तब दूसरा दिन होइस त डोकरी ह ओइसने हाँ जी। अब रोए लगिस गा, मर गेंव दाई, काय करंव, कोन पोसही, मोर डोकरा मर गे, अइसे के। हाँ जी। तब उही मेर अब वो घर अलग में रहय, त कोलिहा मन ह ओकर सकला गे। का होगे डोकरी दाई, का होगे वो, काबर रोवत हस? हाँ जी। अइसे के। हाँ। तब डोकरी कहिथे, का बतावंव बेटा, मोर डोकरा ह मोला छोड़ के चल दिस। हाँ जी। अब मैं हा अब अकेला हो गेंव, अब तुही मन मोर बेटी बेटा नाती हव, हाँ जी। तब तुमन आहू जाहू अउ मोर दुख पीरा में तुमन संग देहू। हाँ जी। अउ डोकरा के मैं खात खवई करहूँ हाँ जी। फलाना दिन, हाँ। त सबो तोर संगवारी मन ला बला लेबे। हाँ जी। अउ आहू सबो झन। हाँ जी। ते बने बात कहत हस डोकरी दाई, हाँ जी। अइसे कही। हाँ अउ जी। ओतका ला अपन गोठियाइन उठियाइन, तहाँ ले अब कोलिहा मन भाग गे। हाँ जी। अब ओकर बाद डोकरी डोकरा फेर अब गोठियाइन अपन घर में। हाँ जी। कइसे करबे जानथस? हाँ। कोलिहा मन आही तहाँ भुलवार लेबे। हाँ जी। अउ सबो के गेरवा, घेंच में गेरवा बांध देबे। गेरवा काला कहिथे? हाँ जी। डोरी ला। त हाँ जी। बांध देबे। अउ तहाँ ले गाना गाबे, निकला हो मोर कोठी के देव, पाँच पाँच खूंटे ला सबो झन ला देव, अइसे के कहिबे। हाँ, हाँ, हाँ। अब जेन दिन आइस, ये इनको नेवता दे रहिस डोकरी हा, तेने दिन कोलिहा मन सकलावत सकलावत आइस गा। अब ओकर बाद रद्दा में ओला मिल गे एक ठन खेखर्री। त कहाँ जात हव जी? हाँ जी। कहाँ जात हव जी? त कहिथे, अरे, तोला नइ लेगन, तोला नेवता नइ दे, मोला दे। महूँ लेग जाव गा, एके झन हव गा, हाँ जी। लेग जाव, एके झन हव गा। नहीं रे, नइ लेगन। अइसे कहो, इतने दुर्रावत दुर्रावत बिचारा वो पाछू पाछू वो आगे। अब ए मन हा खाय ल बइठबो कहिके भीतरी में खुसरिन बइठिन। हाँ जी। अउ सबो झन बइठ गे, अउ खेखर्री ला ते मन भगा दे रहिस, तब अंगना में बिचारा हा वो हा, वो उही मेर बइठे रहय। ओकर बाद तहाँ का होइस, तब बइठारिस तहाँ ले डोकरी हा सबो ए मन ला, कोलिहा मन ला गेरवा रखे रहिस बांधिस। तब कहिथे, कइसे बांधथस हमन ला? अरे बेटा हो, तुमन जंगल के रहइया, झगरा हो जाहू। हाँ जी। तेकर ले बांध देथंव, तन अपन अपन ला खाहू। हाँ जी। अइसे ही कहि तब सबो ल बांध दिस गेरवा में। हाँ जी। अउ ओकर बाद डोकरी चालू करिस। हाँ जी। निकला हो मोर कोठी के देव, पच पच कूटे ला सबो झन ला देव। हाँ तब जी। कोलिहा कहिथे, कइसे कूटे ला कहिथे रे? अइसे कहिथे, नहीं रे, नहीं, वो कलेवा ला कूटे ला कहि परिस। हाँ जी। तब वो ओकरे सेती कहत कहिके। तब फेर चालू करिस, निकला हो मोर कोठी के देव, पच पच कूटे ला सबो झन ला देव। हाँ जी। ताल इसने दू तीन घाव गइस, ताल डोकरा कोठी ले भसरंग ले निकलिस, दू हत्था डंडा धर के, भसरंग ले कूदिस कोठी ले गा, अउ ताले कोलिहा मन ला दे कूटे ला, दे कूटे ला, दे कूटे ला, दे कूटे ला, अब कोलिया मन काँव, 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 एमन करत हे। हाँ। अब ओती खेखर्री अंगना में देखा, घर में होय खत खवई, बाहिर नाचे लाड़ो बाई, घर में होय खत खवई, बाहिर नाचे लाड़ो बाई, कि वो नाचा उहाँ। अउ कोलिया मन के कुटेला खवई अउ कलरई नहीं रहा है। अब डोकरा मारत मारत थक गे, तहाँ ले सबो कोलिया हो गे अल्लर, तहाँ ले सबो गेरवा छोड़ दी, अउ कोलिया ओ दिन ले भागी, तेना वो डोकरी डोकरा तीर में आवई ला भुला गे। मोर कहानी पुर गे, दार भात चुर गे। अउ डोकरी डोकरा मन घलो अउ डोकरी डोकरा मन बढ़िया रात भर सुतय मस्त, ओकर तहाँ ले जोंधरी जोंधरा जे रहिस तेन बढ़िया सुरक्षित रहय जी। त संगवारी हो, किस्सा आप मन ला कइसे लागिस, तेला हमन ला कमेंट करके जरूर बताहू। हमर धानी अउ सिद्धि ला तो किस्सा बहुत मजा आइस हावय।